बार बार कार्यकर्ता मां निवेदन कर रिया है, माता बेना, भाई बंधु, कुटुंब कबीलो, जो भी प्रसाद नहीं ली हो, वे प्रसाद ले लीजो। बढ़िया प्रसाद बण्योड़ी है, आ थांकी प्रसाद है, बाबा महादेव जी की प्रसाद है, चाहे कितो ही जिम्योड़ो हो, प्रसाद तो चाहे दो ही मुरिया लेवो, पण प्रसाद लेणी चाहिए। अनंत कोटि महापुरुषों री कृपा है। माता बेना में जो भी कोई प्रसाद नहीं लियो, तो आ सज्जना की विनती है, आप जरूर प्रसाद लीजियो, परमात्मा की कृपा प्राप्त करजियो। और एक बात और कह रिया साथे, जकां रे कोई व्रत है नी, बांरे वास्ते बड़ी सुंदर व्यवस्था करोड़ी है। मन ठा है मैं भोजन करे हो जणे कई व्रत खोले। व्रत कोई रे राख्योड़ो है नी, उपवास, बीरे वास्ते सुंदर व्यवस्था है। आप चिंता मत करजियो और प्रसाद बाबा महादेव के दरबार में जरूर लीजियो। बोलो सच्चिदानंद भगवान की। काई सुणाऊं बताओ? शिव जी को ब्यावलो सुणाऊं? शिव जी को ब्यावलो ही बड़े प्रेम सुणज्यो हुआ गिरधर गोपाल कन्हैया लाल। हैं? बड़े प्रेम से सुणना। शंकर भगवान को ब्यावलो है। एक निवेदन और करूं, और शिव जी रो ब्यावलो है, और बाबो देवां का देव है, जद ताईं शंकर भगवान को ब्याव संपूर्ण नहीं हुवे, कितो भी जरूरी काम हुवे, आप महादेव बाबे माथे छोड़ दीजियो। जे थारे घरे कोई रुपया है, हल्ला रख दिया, और मन भटके है, तो बाबो महादेव जी रक्षा करेला। आ मैं थाने प्रत्यक्ष परमात्मा की कृपा करूं, लेकिन मन लगार करियो तो, नहीं तो भाई महादेव बाबो कृपा करेला कोई नहीं। तो बड़ो सुंदर है परमात्मा की कृपा। शिव शंकर को ब्यावलो रे सुणजो ध्यान लगाय। जो कोई सुणसी ध्यान लगा कर करोड़ पाप झड़ जाय। भगत बीज पलटे नहीं, अरे जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, प्रभु रेवे संत को संत। संत मिल्या इतना टळे रे काळ जाळ जम चोट। शीश निवाया गिर पड़े, प्रभु लख पापन की पोट। संत हमारी आत्मा, मैं संतन की देह। रोम रोम में यूं रमे, ज्यों बादल बिच में मेह। ठा हगळा ने है। आ तो मने दी दूर में ठा पड़गी। बणोड़ा भोळा हां, बीरो इलाज कोई म्हारे कने है न कोई महादेव जी कने है। विचार खुद ने ही करणो पड़ी। एक निवेदन और करूं, तो सावण को पहलो सोमवार है, जितना भी अठे बैठा हो, बाबा महादेव जी के नाम एक पौधो लगा और बीने हमेशा पाणी सींच और पेड़ बणाणो है। ओ मैं थाऊं करबद्ध निवेदन करूं, काई म्हारी बात रो समर्थन करो तो ताळी बजार समर्थन कर दो परमात्मा को। जय हो। अनंत कोटि महापुरुषों री कृपा। जरूरी नहीं इता जणा बैठा हो अठी पौधो लगाओ, जठे भी घर लगा दो और कठी खेत खलियान में लगा दो, क्योंकि पौधो आपां एक कोरोना की दूसरी लहर चाली, बीरे मांयने सबूं ज्यादा कमी पड़ी ऑक्सीजन की, और ऑक्सीजन कुण देवे? पेड़ पौधा। अर मांयने तीन पेड़ पौधा एड़ा है जका 24 घंटा ऑक्सीजन देवे, एक पीपल, एक तुलसी और एक what वृक्ष जके ने आपां बड़लो किया करां। तो आप म्हारो करबद्ध निवेदन भी है, आप समर्थन ही करियो, मने पूर्ण विश्वास है कि वो कार्य जल्दी हूँ जल्दी पूरो हो जाए। हाँ सर। वृक्ष कोई भी लगावणो चाहे नी, मैं पर्यावरण फाउंडेशन संघ हूँ, तो म्हारे को सूचना भी याद है, पौधा सबां ने उपलब्ध करवा। देखो, तुरंत थारे वास्ते गोदाम री व्यवस्था हो गई है। तुरंत गोदाम में काई मिल्या करे? माल मिल्या करे। अरे भगत जी अबार मने कह्यो कि कोई पेड़ पौधा लगाणो चावे नी तो म्हारे कने सूचना करे, मैं चावे जेड़ो पौधो बाने उपलब्ध करा देऊं। जोरदार आरे वास्ते ताळियों री गड़गड़ाहट होनी चाहिए। जय हो, अमर हो जाओ, जय हो, प्रभु की कृपा। शंकर भगवान राजा दक्ष की लड़की सती के साथ में ब्याव करियो, लेकिन एक बार ब्रह्मा जी के दरबार में यज्ञ हो और बठे शिव जी बैठा और विष्णु जी बैठा और ब्रह्मा जी बैठा हा। बी यज्ञ रे मायने दक्ष प्रजापति हा, ज्यों ही यज्ञ रे मायने प्रवेश हुया, सब देवी देवता दक्ष को आदर करियो, खड़ा होर प्रणाम करियो, पण महादेव बाबो दक्ष ने प्रणाम करियो कोनी। दक्ष मन में विचार करियो, देखो आपां रा जवाई है, अर ए आपां ने प्रणाम कोनी करियो। विष्णु जी ब्रह्मा जी आपां ने प्रणाम करियो, आपां रो आदर भाव दियो है, पण शंकर भगवान टस ऊं मस नहीं हुया है। जगदी नूं राजा दक्ष मन में विचार कर लियो, एक मैं ही सुंदर यज्ञ कराऊंला और बी यज्ञ रे मांयने सबने निमंत्रण देऊंला, पण आं पावणा ने बुलाऊं कोई। जय हो। एक समय राजा दक्ष बहुत जोरदार यज्ञ रो आयोजन करियो, सब देवी देवता ने निमंत्रण दियो, पण शंकर भगवान ने निमंत्रण दियो कोई। जद नारद जी महाराज अनूं निकलता निकलता राजा दक्ष रे यज्ञ रे कनकर निकले। विष्णु भगवान ब्रह्मा जी सब पधार्योड़ा। अर नारद जी मन में विचार करियो रे, सब देख रिया है और सब इरे मायने आ रिया है, सब देवता बैठा है, पण शंकर भगवान की जगह है जकी यज्ञ रे मायने खाली है और शिव जी की जगह जड़ ताई यज्ञ रे मायने पूर्ण नहीं हुई, जड़ ताई ओ यज्ञ पूरो हुवे कोई। अब देखो, सती किती पतिव्रता स्त्री ही, साधु शब्दां परखिए, विको पड़िया घर नार, मित्र ने जद परखिए, जद रिण बाजे तलवार। साधु री परीक्षा शब्द हुवे, पत्नी की परीक्षा पति रे मायने विको पड़े जणा हुवे। जण के साधु शब्दां परखिए, विको पड़िया घर नार, मित्र सूरा ने जद परखिए, जद रिण बाजे तलवार। नारद जी बठकर निकलिया और नारद जी रे मुंडे पर एक ही शब्द रहतो, वो किसो? श्रीमन नारायण, नारायण, नारायण। बोलो, भज मन नारायण, नारायण, नारायण। ए बेगम बौड़ा आपरे। वारी गिरधर गोपाल कन्हैया लाल। नारद जी बठूं नारायण नारायण करता शंकर भगवान रे द्वारे कैलाश धूणे पर गया और शंकर भगवान ने कियो, बाबा, थारे सुसरो जी बहुत बड़ो यज्ञ कर रिया, बी यज्ञ रे मायने आप कोन गया? शंकर भगवान कियो, मारो नियम है, बिना बुलाया जाऊं कोन। तो माता सती कठे? कियो, सती बे बैठा। नारद जी जार सती ने कियो, माता सती, आपरे पिताजी बहुत बड़ो यज्ञ कर रिया है, अर बी यज्ञ रे मायने महादेव बाबे ने बुलाया कोन, आ किसी बात है? सती कियो, मने तो पतो ही नहीं है। यदि इती बात है तो मैं जार पिताजी ने कहूं कि यदि शंकर भगवान यज्ञ रे मायने नहीं आया और बाकी जगह पूर्ण नहीं हुई तो यज्ञ संपूर्ण नहीं वेलो। शंकर भगवान ने जार सती कह्यो, महाराज मैं जाऊं। शंकर भगवान कियो, भाई ठीक है, जाओ तो जाओ, पण बुलावड़ा माने कोनी तो बुलावड़ा थाने कोनी, बिना बुलावड़ा री बनवार की कम ही जे। सती कियो, चाहे कुछ भी हो, लेकिन मैं पिताजी ने जार कहूं। सती बठूं कोप कर लियो और यज्ञ रे मायने जार पिताजी ने कह दियो कि आप सब देवी देवता ने बुलाया, लेकिन आप उमापति महादेव शंकर भगवान ने क्यों नहीं बुलाया? दक्ष कियो, बेटा, जे दोबारा महादेव बाबे रो नाम ले लियो नी, तो ठीक को है। बुलावणो तो घणी अलगी चीज है, मैं तो नाम लेणो कोन चाहूं। ब्रह्मा विष्णु के दरबार में यज्ञ रे मायने मारो अपमान करियो और बाने मैं जवाईसा ने बुलाऊं। सती कियो, ठीक है, यदि बाने नहीं बुलाओ तो थारो यज्ञ अधूरो ही रही, पण पूरो वे कोई नहीं। और सती आंख बंद कर हाथ जोड़ और बी यज्ञ कुंड रे मायने आपरो शरीर अर्पित कर दियो है। सजना जननी जने तो ऐसा जन, के भगत के कोई संत, कोई दाता के कोई सूर। नहीं तो रहीजे बिन जणी, थारा मती गमाजे नूर। सती यज्ञ कुंड रे मायने आपरो शरीर अर्पित कर दियो है। और जद आ बात शंकर भगवान ने मालूम हुई है और शिव जी रुद्र रूप धारण करियो है और शिव जी आपकी जटा एकदम खेंच और वीरभद्र प्रकट करियो और वीरभद्र ने कियो, जा, जको भी यज्ञ है अर बी यज्ञ रे मायने मारो अपमान करियो है, जा तू तुरंत बदलो ले। वीरभद्र गया, सती को यज्ञ कुंड रे मायने शरीर देखियो और बड़ी रीस आई और वीरभद्र जा राजा दक्ष री गर्दन उतार दी। वा रे सांवरिया सेठ। शंकर भगवान ने बड़ो गुस्सो आयो, सती को शरीर हाथ में ले लियो अर डोकरो विकराल हुग्या है। बिन टेम रे मायने ब्रह्मा विष्णु मन में विचार करियो, जे शंकर भगवान को गुस्सो शांत नहीं हुयो तो संसार में परले हो जाए। आखिर में देवता जार भगवान विष्णु पुकार करी के कुछ न कुछ आप उपाय करो। शंकर भगवान है जका बड़ा क्रोधी है और सती यज्ञ कुंड रे मांयने शरीर अर्पित कर दियो और सती के शरीर ने बे विकराल रूप रे मांयने घूम रिया है। अब कुछ ने कुछ उपाय करो। जण शंकर भगवान आपरो सुदर्शन चक्र चलायो और ज्यों ही वो चक्र चलायो, सती के शरीर का 52 भाग हुया, जका 52 भाग री आज अलग अलग रूप रे मांयने पूजा हो रही है। बोलो उमापति महादेव की जय। शंकर भगवान कैलाश धोळे माथे जार पल लगा लियो है। अठीने शंकर भगवान ने जार नारद जी कह्यो, महाराज, जे राजा दक्ष को यज्ञ अधूरो रेगो नी, तो और भी परले हो जाए, बिने कीकर कर पूर्ण करो। जण शंकर भगवान गुस्सो शांत करियो, कियो ए सुसरो जी बकबक कीं ज्यादा ही करे हा, ए जरूरत हूं ज्यादा बोले हा। अरे तो यूं करो, जाओ, कोई सामी बकरो मिल जावे, बीरो शीश काटो और ई शीश की जगह वो शीश लगा दो, जको ए जेड़ी करणी बेड़ी भरणी, जको खोदी खाडो और बीरी आई आडो। शंकर भगवान बी यज्ञ ने पूर्ण करायो और शंकर भगवान है जका जार कैलाश धोळे माथे आसन लगा लियो और शिवजी आसन लगाता नी, जरा 12-12 साल खोलता कोनी। कांई शिवजी आसन लगावे, कांई बातां बणे रे, कांई आपां की राम सभा रे, कांई शंकर भगवान समाधि में लीन हुए। अरे शिवजी चढ़ाइयो समाधि बरस 10.25 ताई। ये सती हुई अलोप, गई मृत्युलोक रे माई। अरे तीन लोक री माता कहीजे, जाणे जुग संसार। अजी हेम नृप उजीण में धर लियो सती अवतार, राम गुण गावो रे भाई। अरे महादेव रो ब्याव प्रेम से गावो रे भाई। ये शरण आया शिवनाथ नवे निध पावो भाजी। उमापति महादेव की। अमर हो जाओ। ऐसी राम सभा की क्या शोभा करूं, मेरे पास तो शब्द ही नहीं बचे हैं। सज्जनों, सभाएं चार होती है। यदि ऐ मिनख जार राजा के दरबार में बैठ जावे तो आने केवे राज सभा। ऐ मिनख कोई गांव री पंचायती में बैठ जावे तो आने केवे ग्राम सभा। ऐ मिनख कोई जनता रो जनार्दन जीत जयपुर में एमएलए बण बैठ जावे तो आने केवे विधानसभा। और ऐ मिनख जनता रो जनार्दन जीत एमपी बण परा और दिल्ली में बैठ जावे मेंबर ऑफ पार्लियामेंट तो केवे लोकसभा। पण हगळी सभा नी डरे, कोई के 22 जावे 23 आवे, कोई के 23 जावे 24 आवे, गिरे कम को है। पण सबूं सुखी कुण है? कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना फिरे उदास, पर थोड़ा थोड़ा सभी दुखी, एक सुखी है राम का दास। ए जका भगवान का भगत है नी, ए सदा सुखी है। आ बीमारी खाली शरीर की कोनी लागे, कदई कदई बीमारी मन की लाग जावे। मन की बीमारी लाग जावे, नी शरीर की बीमारी लागे, मन की बीमारी लाग जावे। चौधरी बाबो झोपड़े रे आगे बैठा, 85 साल की उम्र ही, कन्ने 7 साल को पोतो बैठो। कोई ऊंटां की कतार आयगी, अर ऊंटां माथे मोटा मोटा रुइयां का ढिगला बांध्योड़ा, अर रुई रो ढिगलो आपां ही मानां 20 किला रो वे तो ही ढिगलो कितो मोटो वे। अर ऊंटां माथे मोटा मोटा रुइयां का ढिगला बांध्योड़ा, अर दादो पोते ने पूछ लियो, रे पोता, आ ऊंटां पर काई बांध्योड़ो है? पोतो कियो, दादा, रुई है। दादे रे फड़की उठ गयो। अब मुंडे पर एक ही शब्द है, कन्नू आई है, कन्ने जाई, कुण पीनी, कुण लेवाळ बणी, गिरे हुई तो कल्टी। अब देखो माल कीरो, काई लेणो देणो। अब चोखी रोटी जीम ले, चोखी नींद घुराई ले, पूछे जणा एक ही शब्द, कन्नू आई है, कन्ने जाई, कुण पीनी, कुण लेवाळ बणी, गिरे हुई तो कल्टी। अब छोटो ही छोटो बेटो जार डॉक्टर साहब ने बुलार लायो, डॉक्टर साहब फीस निरोगी दे दिया, डबल ले लीजियो। पण म्हारे पिताजी 85 साल का, बांरो इलाज करो डॉक्टर साहब, फीस रे लालच हूं आयगा। डॉक्टर साहब पूछ्यो, बाबा जुकाम कियां लाग्यो? बाबे तो बो ई शब्द, कन्नू आई अर कन्न जाई, कुण पीनी, कुण लेवाळ बणी, गिरे हुई तो कल्टी। डॉक्टर साहब बेटा ने पूछ्यो, आ किसी बीमारी है? टाइफाइड को इलाज करियो, तपेदिक रो करियो, साई रो करियो, टीबी रो करियो, आ किसी बीमारी है? बेटा कियो, आ ई बीमारी है। डॉक्टर साहब कियो, फीस देवो या मत देवो, ईरा हाल बोवणी बटाई कोनी करिया। डॉक्टर साहब हाथ झड़का लिया, वेद हाथ झड़का लिया, कंपाउंडर हाथ झड़का लिया, सब हाथ झड़का लिया। डोकरो चोखा जीमे, चोखा सू जावे, नींद गुराई ले, खेत में काम भी कर ले, जण पूछे जण एक ही शब्द है, कन्नू आई है, कन्न जाई, कुण पीनी, कुण लेवाळ बणी, गिरी हुई तो कल्टी। कल्टी। यूं करता करता महाराज कियो, कोई बात नहीं। महाराज बेटे रे हाथे रवाना होगा। महाराज कियो, थारे पिताजी रे एक शब्द की बीमारी है और एक शब्द बोलता ही बा बीमारी घर छोड़ दे। अब महाराज गया, डोकरो आगे झोंपड़े रे आगे मांचे माथे बैठा और महाराज जाता ही पूछ्यो, बाबा, कांई हालचाल है? बाबे रे तो बो ई शब्द हो, कन्नू आई अर कन्न जाई, कुण पीनी, कुण लेवाळ बणी, गिर हुई तो कल्टी। महाराज ने ठा पड़ गयो, बीमारी तो हाडो हाड बैठोड़ी है। महाराज दोबारा पूछ्यो, बाबा कीकर है? कियो, कन्नू आई अर कन्न जाई, कुण पीनी, कुण लेवाळ बणी, गिर हुई तो कल्टी। के महाराज एक ही शब्द कियो, कियो बाबा बळगी। कियो बळगी? कियो काले हुणी बळगी, कियो वा गिर बैठी। बळगी ना, कियो मैं हुणी पछे बळगी, कियो वा नहीं तो कातण आळी, नहीं पींदण आळी, नहीं लेवाळ आळी। मैं तो होच्यो कुण लेई, कुण पीनी, इतनी चीज रो लेवाळ बणी तो बणी कुण? कियो चिंता ही मत करो, बळगी। कियो वा जीव होरो यो धाप, रोटी तो खावां आगा। अब कीरो लेणो, कीरो देणो, कीरो माल, भाटो फेंक र माथो मांडे, बीं रे मांयने महादेव बाबो कांई करे? हां? तो शंकर भगवान शिव जी चढ़ाई समाध वर्ष 12 ताईं, 10 और 2, 12 साल। अरे सती हुई अलोप गई मृत्यु लोक रे मांई। सती बिण टेम रे मांयने मृत्यु लोक रे मांयने राजा हिमाचल के घरे पार्वती रूप रे मांयने पुनः अवतार धारण कर दियो है। तीन लोक री माता कहीजे जाणे जुग संसार, हेम नृप उजीण में जठे लियो सती अवतार। राम गुण गाओ भाई और महादेव रो ब्याव प्रेम से गावो भाई। बोलो उमापति महादेव। टाबरां, 10 मिनट में प्रश्न पूछूंला, सिर्फ 10 मिनट बाद में। 100-100 रुपया आ जेब थारे लाग गई है। जलमे जण झुगलियो पेरावे वीरे जेब कोनी वे ना? के वे? जलमे जण झुगलियो पेरावे जेब कोनी वे, मैं तो को देखी। और अठूं जावे जण मोटो झुगलियो पेरावे जेब वाळो चक्कर बीरे कोनी वे ना। हाल मैं कोनी देखियो। आ जेब तो बीचों बीच लागी ना, ई जेब ने चोखे काम में खर्च कर लीजियो। आपने वैकुंठ का दरबार खड़ा किया है, यहाँ कैलाश पर्वत विराजमान है, यहाँ अंजना पर्वत विराजमान है, यहाँ द्वारिका विराजमान है। और यदि सच्चे मन से यहाँ कोई आके पुकार करता है, कर्म तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है, कहीं जाने की जरूरत नहीं। 12 कला की पावन धरा, उमापति महादेव के दरबार में मथुरा और अठे ई काशी है। कर्म तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है। हाँ? पण दाई पड़े तो मानजो रे, सतगुरु समझावे रे, भाई रे मरजी वे तो मानजो रे, सिमरत समझावे रे, भाई म्हारा रतन पदारथ मानको मिलियो, एड़ो कांई खोवे रे, भाई रे हीरा पड़िया चौवटे रे, मूरख आंधो डोले रे, अठे भाई आया हीरां रा पारकू रे, जंवरी बण खोले रे, अठे भाई आया हीरां रा पारकू रे, जंवरी बण खोले रे, भाई रे कालर खेतनी बावणो रे, क्यों बीज गमावे रे, भाई म्हारा बीज गमावे आपणो रे, हासल हाथ नी आवे रे, थारी भाई मरजी वे तो मानजो रे, सतगुरु समझावे रे। सच्चिदानंद भगवान की। अर टाबर आरती बोली, बे सुणे हो, ओम जय जगदीश हरे, ओम जय शिव ओंकारा, आरती कीजे हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की, जाके बल से गिरवर कांपे, रोग दोष निकट नहीं झांके, अंजनी पुत्र महाबलकारी, संतन के प्रभु सदा हितकारी। मैं भूरी भूरी प्रशंसा करता हूँ। ये संस्कार यदि घर घर में हो जाए तो घर घर में श्रवण हो जाएंगे, घर घर में भगत बालाजी जैसे भगत आत्मा जन्म ले लेगी, घर घर के अंदर कौशल्या जैसी माई हो जाएगी, घर घर के अंदर परमात्मा की कृपा से श्रवण जैसे बेटे हो जाएंगे। और भरत जेड़ा भाई नहीं, श्रवण जेड़ा बेटा नहीं, बालाजी जेड़ा भगत नहीं, कौशल्या जेड़ी माई नहीं, कलयुग की माता मैणावती जैसी माँ नहीं। शंकर भगवान समाधि में लीन है और सती मृत्यु लोक रे मायने उज्जैन नगरी में राजा हिमाचल के घरे पार्वती रूप रे मायने अवतार ले लियो। अठीने नारद जी महाराज मन में विचार करियो, देखां तो खरी, सती इण टेम रे मायने की जगह अवतार लियो, आपां हालां कैलाश धोणे बाबा महादेव जी कने। अब महादेव जी रे 12 साल रे मायने कोई एक दो दिन ही कम हा, नारद जी महाराज जार एक पग तणा हाथ जोड़ खड़ा होगा है, प्रार्थना कर रिया है। और जिण टेम रे मायने शिव जी आंख खोली तो आगे नारद जी खड़ा। शिव जी कियो, है जको दुनिया में नारद जी है। नारद, कित्ती टेम हुई है? नारद जी कियो, टेम कांई हुई है, हूँ तो 6 महीने ऊबो। और नहीं, ऊबो तो 2 दिन पहली ज हो। नारद जी पूछ्यो, हे बाबा, इण टेम रे मायने माँ सती की जगह अवतार लियो है? नारद जी ने शंकर भगवान कियो, नारद, तू टेम पर ठीक आयो है, ओ पतो तने ज लगाणो है। जाओ और पतो लगाओ कि इण टेम रे मायने सती किण जगह अवतार लियो। शंकर भगवान कांई नारद जी ने केवे, कांई बातां बणे ने कांई आपां की राम सभा। अरे बोले शंकर देव, नारद तुम बेग पधारो। ए बोले शिव देव, नारद तुम बेगा जावो। अरे हेरो जुगी संसार, सती रो पतो लगावो। हरि बोलो। अरे हे वो जुगी संसार, सती रो पतो लगावो। नारद वासे जाविजो रे, पतो सती रो लगा। तीन लोक रे मायने सती या लियो अवतार, राम गुण गाओ रे भाई। अरे शरणे आया शिवनाथ, नवे निधि पाओ रे भाई। अरे महादेव रो ब्याव सब मिल गाओ रे भाई। हाँ। जय बोलो सती मात की। उमापति महादेव की। अमर हो जाओ, जय हो, वाह गिरधर गोपाल कन्हैया। लाइट आई कांई? कांई हुयो? अगले अंधेरो कियां हुयो? लाइट आई, लाइट आई। कोई बात नहीं। बोलो राम। बोले शंकर देव, नारद तुम पाछा जाओ और घूमो सब संसार, मां सती को पतो लगाओ। तीन लोक रे मांय सती कियां लियो अवतार। नारद बेगा जावजो रे, सुणो म्हारा समाचार। नारद जी महाराज मन में विचार करियो, महाराज भूखो ही हूँ, अर खासा टेम ऊभो ही हूँ, अर थे मने काम बोलायो। शंकर भगवान कियो, नारद जी दुनिया में भगत है जो नारद है, जाओ पतो लगाओ। नारद जी बठूं निकलिया जण महादेव बाबे ने कह्यो कि यदि मने पतो नहीं लाग्यो तो मैं किने पूछताछ करूं, भाई थे मने बता दो। शंकर भगवान कियो, नारद जी एक काम करज्यो, बेमाता कने तीन लोक रा जन्म और मरणे का खाता हुया करे, आप जाओ सीधा बेमाता कने और बेमाता आपने बता दे कि इण टेम रे मांयने मां सती किण रूप रे मांयने की जगह की रे घरे अवतार लियो है। नारद जी कियो, जाऊं प्रभु, और पतो भी मैं हागेड़ो लगार आऊं, और म्हारो काम ही कांई है, म्हारो तो नाम ही नारद है। अरे कियां पछे महाराज कोई रद्द करने वालो है कोई नहीं। सदा ये प्रभु की कृपा है। सांवरा थारी लीला रो जोरूं गाओ, वे जितना जोरूं गाओ। थने कोई विश्वास है कांई की बहम है कांई? देखो, बोलता 2 रुपया लागे तो हूँ धणी बणूं, बोलता जीभ घसी जावे तो हूँ धणी बणूं। सुबह मने कह दे जी म्हारी रात बोला बोला जीभ घस दी। मना मोग राम रटीजे, पड़ियो जस क्यों ना लीजे, ना घसीजे जीभड़ी, ना कोई लागे दाम, और ना कोई पंथ निवारणो, सिमर सनेही राम, मना मुख राम रटीजे, पड़ियो जस क्यों ना लीजे रे। जय हो, अमर हो जाओ, वा रे गिरधर गोपाल कन्हैया लाल। अब लाइट रहेगी कम रे, फिड़कला भी जगह जगह आवे पछे, तान तो मुकाम ही है कि लादो, अबे तो नहीं तो रही, खासा जगह ही। नारद जी महाराज बठूं चालता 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 सीधा बेमाता रे द्वारे गया है। और बेमाता हूँ जार प्रणाम करियो, आओ नारद जी। नारद जी कियो, आया माता। नारद जी रे चोखी तरे आवभगत करी, आवभगत करी, जण नारद जी ओले से पूछ्यो बेमाता ने, हे बेमाता, इण टेम रे मांयने सती की जगह अवतार लियो, मने थोड़ी सूचना चाहिए, आप मने सती रे अवतार लेवण की थोड़ो पतो बताओ। बेमाता के, नारद जी, तीन लोक रा जन्म और मरण का खाता म्हारे कने है, पण मां सती रो नाम म्हारे खाते में है कोनी। किण जगह अवतार लियो आ मने ठा कोनी। पण नारद जी, मैं एक बात मैं थाने मांड बताऊं के कांई, मैं थाने बात है जकी म्हारी अणबेरी बताऊं, अंतर्दृष्टि ध्यान लगार मैं थाने बात बताऊं, बी बात में फर्क रेवे कोई नी। पण नारद जी, बां अळगी खड़ी है। नारद जी कियो, बां रो तो कीं होच कोनी, थोड़ा घणा खंतोड़ू भेज्या वा, पण पतो लागणो चाहिए, लारे हुकम मोटे धणी रो है। शिव जी कम को आ नी, क्योंकि शिव जी रो काम कांई हो, संघार करणो। ब्रह्मा जी रो काम कांई हो, सृष्टि रचाणो। विष्णु जी रो काम कांई है, धर्म घटे पाप बढ़े। ये करण दो, करण दो, थोड़ी टेम लागे। जय हो, जय हो, जय हो, जय हो। लालू राम जी बेनीवाल चोकला, ओम प्रकाश जी जांगीड़ साहब, बहुत बहुत धन्यवाद। जय हो, जय हो, जय हो। सुर मिस्टेक। बोलो सतगुरु जी महाराज की। देखो, खेत में बिणकरार बीज बोवा नी, तो आपणे कितनी ध्यान राखणी पड़े। उणी प्रकार भक्ति रा बीज है, आने भी बड़ा ध्यान नूं बोणा है। दूध रे मांयने घी पक्को है, पण सीधो घी दूध में निकले कोनी। माता बेना दूध ने गरम करे पछे नूनायो करे, नूनायो करे जणे हिसाब हूँ जावण देवे, जावण देवे जणे भोळा टाबरां ने केवे कि जावणी ने छेड़जो मती। जणे 7-8 घंटा भी जावणी ने निरभे राखे नी, जण सुबह दूध रो दही बण जावे, बणे के नहीं बणे? अब शाम रा तो घी हो जको दूध में और सुबह घी हो जको दही में आई गो है। पण दही में 6 महीना हाथ फेरो, पण हीदो घी हाथ आवे कोनी। जणे पुराणे जमाने में, आज तो मशीनरी युग आयगो, मशीनरी युग काई आयगो, आपां कमजोर हुगा। जित्ते माता बहना रे हाथ हूँ 4 बजिया घट्टी चलती नी, जित्ते बीपी रो तो नापण को मीटर ही आयो कोनी। आ विचार पक्को कर दीजो संसार में, क्योंकि जरूरत ही कोनी पड़ी। जणे माता बहना बिलावणो करती, काई करती? बिलावणो करती जणे हाथे शब्द काई बोलती? पुराणा शब्द बड़ा मीठा। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरो पारा, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथों में गावा। राम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। पछे बीरे मांयने होळे होळे काई करती? बी चूंटी ने एकानी ले लेती, पींच पींच और पींच पींच और छाह ने एकानी कर देती, और चूंटी ने एक बर्तन में डाल देती। बाने ठा पड़ जातो, पहली तो 10 किला दूध रे मांयने घी हो, पछे 10 किला दही रे मांयने घी हो, अब वो घी है जको ई 1.25 किले रे मांयने ही है। अब बीने काई करे, बीने चूल्हा पर गरम करती। जद वो कब्जे दोरो कोल्डो आंतो, बार बार वो देग सूं बाहर निकलण की कोशिश करतो, पण माता बहना ज्यों ही बाहर निकलण की कोशिश करतो, ये देगची ने चूल्हा उतार लेती। ज्यों ही बाहर निकले, ज्यों ही चूल्हा उतार ले। आखिर में वो घी सोच्यो कि आफत मोल किती लेवो, तगड़े गुरु के पकड़ में पकड़ीज गया हां। जण बाहर निकलनो तो छोड़ देतो, अर मांयने कल कल कल। वो देगची हूँ 2 आंगळ मांयने किनारे हूँ। अर पछे वो माता बहना ने घी दीखतो जण काई करती, छलनी हूँ छाण देती।